करियो आज, के पोथी पानड़ा ले रखे हाथ में? क्यांका पोथी पानड़ा यार, घाटो कर लियो, अणजाण थी मैं, देख ले। क्यांको रे? बैठ। ले। हाँ, अब बता तू। अरे तने ठा है कि ग्वार का भाव की है? हाँ यार, ग्वार का भाव तो बेजा ऊपर गए। अबार ई मैं सांवरा सेठ आळी दुकान आकर आयो, जद बो मने या कयो 20,000 भाव है ग्वार का, और भाव जीसी 50,000 ग्वार का, बेजा जीसी रे। अब बता, म्हे घरे जणा पांच। अब जे एक टेम को एक जणो 20 फळियां को साग खावे ने, तो ई हिसाब हूं देख ले तो म्हाने एक महीनो गयो ग्वार फळियां को साग खाता। एक टेम खावे ने, तो ये देख ले तू फळियां कत्ती होगी, हिसाब देख तो सरी तू। 100 फळियां तो दिन की होगी, 3000 फळी वे महीने की। और 3000 फळी महीने की वे, जण बां में दाणा देख तू कत्ता वे, एक फळी में जे पांच दाणा निकले तो 15,000 दाणा वे। और जे पांच दाणा 1 ग्राम वजन को जे तू हिसाब लगावे ने, तो ई हिसाब हूं 3 किलो फळी महीने की खा गया। अब तू कहे 50,000 का भाव आसी यार, 500 रुपया किलो का वे, तो तू देख हिसाब लगा, 500 ने 3 गुणा कर 1500 रुपया घाटो कर लियो कोनी। कर लियो यार।